हे रे अंधकार में हे रे देश घिरया एक रात दीप जलाने हो जांगे। अरे असेंबली के बीच बैठ संविधान बनाया बाबा ने। असेंबली के बीच बैठ संविधान बनाया बाबा ने। ओ अंधकार में देश घिरे एक रात दीप जलाया बाबा ने। असेंबली के बीच बैठ संविधान बनाया बाबा ने। असेंबली के बीच बैठ संविधान बनाया बाबा ने। गरीबों में भी नवाब बनकर जियो, अपने हर सवाल का जवाब बनकर जियो। तुम्हारी खुशबू से महक उठे सारा जहान, नुकीले कांटों में भी गुलाब बनकर जियो, नुकीले कांटों में भी गुलाब बनकर जियो। और तीसरी कली के माध्यम से क्या बता दिया? बहुत अच्छे। ओ धन धन बाबा भीमराव, कर दिया उद्धार देश का। हाँ। तुमने ही मल्लाह बन के करया बेड़ा पार देश का। तुमने ही मल्लाह बन के करया बेड़ा पार देश का। ओ अंग्रेजों पे जंग करके छीना अधिकार देश का। अपने हाथों में ले लिया सब कारभार देश का रे भाई। अपने हाथों में ले लिया कारभार देश का। ओ ये परिवार देश का सब हकदार बनाया बाबा ने। असेंबली के बीच देख संविधान बनाया बाबा ने। असेंबली के बीच देख संविधान बनाया बाबा ने। क्या कहने? और हमारे परम आदरणीय विनोद गौतम जी पतवाड़ी से, जी हाँ, हमारे परम आदरणीय विनोद गौतम पतवाड़ी से, जहां भी मेरी आवाज सुन ले, मेरा उनसे अनुरोध है कि मंच पे अपना स्थान ग्रहण कर ले। और प्रेमी श्रोताओ, मैं रागनी थोड़ी घणी समझ में भी आ रही है, अगर समझ में आ रही है तो हमारे कलाकारों के लिए जोरदार ताली हो जानी चाहिए आपकी तरफ से, जोरदार ताली। और चौथी कली के माध्यम से बाबा भीमराव अंबेडकर क्या लिख के, आइए गुरुजी।